कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। तो नाम इन्ना ओन्टा ख़ीरी एरोत, तो ई ख़ीरी बहुत ही इंटरेस्टिंग रई। तो इसीलिए नम्है होरमर की सामने ई ख़ीरिन एन ओन्दरना गे चिहुट ननालदन। ई ख़ीरिन बीए नू बचना मनी, तो ई ख़ीरी एका पुथी नू रई, तो पुथी के नामे रई ख़ीरी झरिया भाग 2 तहकी, अरा इदिन लिखचका रअदस महावीर उराँवस, हनी टूड़का रअदस। तो ई कहानिन अजगुत कोड़े रई, दव रई, इदी ते नमक भी अक्कुन गही उल्ला नू इदी ते हनी सीख होना चाही। तो ई कहानी नू एकासे एकासे मंजकी रई, अदिन एन तनी सना शॉर्टकट हनी शब्द नू तेंगदन चिदन। तो ई कहानी नू ओन्टा तम्बस रअदस, आस गही नामे रई झिरगा, और तंगदस गही नामे रई हनी बलिया। तो बलियस गही तम्बस गही नामे रई झिरगस। तो झिरगस रअदस से खेती पाती नू एकदम अजगुत ध्यान चिदस। तंगदस गही पढ़ा हनी टूड़ना बचना नू एकदम मला ध्यान चिदस, खाली वही सब नू ध्यान चिदस, खाली तंगदस, खाली तम्बस रअदस से झिरगसिन इन्ना गोहला उइना रई, तो नेला मकई इदना रई, यही सब खाली तिहा विचार ननुस। और तंगदस रहचस बलियस से पढ़ना नू अजगुत तेजगर रहचस, लेकिन फिर भी आचे मइय्याँ एन्दरा हूँ ध्यान मला चिआलियस। लेकिन फिर भी एक बार मैट्रिक लिखचस और तंगदस बढ़िया एकदम फर्स्ट नंबर करे पास नंजस। बस तंग्है अगल बगल ता, तंग्है हई गही और अगल बगल ता पड़ोसियर गही बाना करे हनी तम्बस एन्देर नंजस, तंगदसिन हनी कॉलेज बचआ गे गेच्छम तैयच्चस। फिर अस्ते कुना तंगदस बढ़िया से एकदम दव लेखा टूड़चस बच्चस और इंजीनियर बनचस केरस और फिर अस्ते बरचस एड़पा, फिर एड़पा बरचस, फिर आसी गही शहर ता ओन्टा कुक्कोय गने बढ़िया आद भी एमए बीए बचचकी रहचा, अदी गने बेंजा मंजा केरा। फिर बेंजा मंजका ख़ोख़ा बाचा रईसिन हन्नेसिन बलियासिन कि नीन निंग्है गनेम निंग्है हईन लेले होआ असानुम मंडी गुट्ठी बीतओ चो। मगर बलियस गही सोच एन्दरा रहचा, बलियस गही सोच रहचा का एंग्है गने एन्देर ना कालो एंग्है हई, ईद इसानुम पद्दानुम रओ, दकी ईद भी टूड़चकी बचचकी रई, ता पद्दा तारिन हनी टूड़तो बचतो, दकी होरमारिन तेजगर ननो। और तान चिलकेरस हनी काम नना और तंग्है हईन पद्दन अम्बियस। तो तंग्है हईन पद्दन अम्बियस, बस तंग्है हई एन्देर नंजा, पद्दा ता होरमा हद्दारिन हनी टूड़ता बचता हेर्रा और तेज नना हेर्रा। और पद्दा नू डायन बिसाही बहुत बआलियर, तो अबड़ारिन भी समझाचा, रोकथाम नंजा। पद्दा नू होरमर झरा अरखी ओनालियर, अबड़ारिन भी रोकचा। और फिर झरा अरखी नू ओन्ना अम्बियर पद्दा तर, और फिर खेती बाती नू बड़ी ध्यान चिआलियर। फिर खेती बाती नू एतना पैदा मना हेर्रा कि खेती बाती नू हनी ओन्ना ते बछरा हेर्रा। और उसके बाद फिर हद्दारिन भी टूड़ताचा बच्चाचा, दकी इतना तेजगार नंजचा कि होरमा एड़पा एड़पा ते होरमार गे ओन्टा ओन्टा नौकरी धर्रा केरा। और फिर आ पद्दा गही गेच्छा गेच्छा एकदम नामे हूँ मना हेर्रा और अरा होरमर बढ़िया बआ हेर्रर। और फिर उसके बाद आ पद्दा गही एकदम बहुत बढ़िया से हनी कटआ हेर्रा। एकदा एकदा होरमा हद्दारिन बचताचकी चाबड़ा नेकिम हनी इसकन ब्लॉक नू काम ननर, नेकिम सिपाही बनचर केरर, नेकिम फौजी बनचर केरर, एन्ने नना की बचताचिच्चा। तो ई टूड़ुस की बाना रई कि एहे बेड़ा गही मेखना, तो एहे बेड़ा गही मेखना टूड़ुस गही एन्ने इदी गही, इसीलिए शीर्षक इसन एन्ने रई बेड़ा गही मेखना। तो शीर्षक भी अन्ने लेखाम रई, तो ईद अजगुत दव कहानी रई, इसीलिए नम्है होरमर के सामने इदिन ओन्दरका रअदन। तो एक बार इदिन एन बचआ की मेन्दन लोदन, बहुत ही इंटरेस्टिंग रई। नीम भी इदिन कम से कम तीन चार बार मेनके लोके, ताकि समझ नू बरचका के बाद ई कहानी इतना दव लग्गी कि लग्गी कि अक्कुन गही परियन भी एन्नेम अगर मंजा केरा मा, होले नम्है उराँव समाज रई अद अजगुत सुधरारओ कालो। तो लगे ओरे नन्दन, कहानी के नाम रई बेड़ा गही मेखना। पैरिम झिरगस तंगदासिन चोरनुम बाचस, चोआ बलिया गुच्चा अड्डोन फुसरा टोंका होआ। असन इन्ना जिन्होर एदना रई, अरा बीड़ा हूँ छिटना रई। एन गोहला पुंदओन होले नीन कुड्डिन ता सारेन अरखो चिओय। निंग ककस सारेन होओस, निंग्यो गर हूँ होरमर उसरारअर मंडी अमखिन होअर अतरम कालोर। तो इसन एन्देर बाचस, हनी तम्बस रहचस झिरगस से आसिन बलियासिन, तंगदासिन, सुबह सुबह उठवाचस, दकी बाचस कि चोआ और गुच्चा संग हनी अतरा कादत और मतलब गोहला पुंदा कादत और निंग्यो गबरी निंग काका गर हूँ अबड़र मंडी गुट्ठिन उसरआ की बीतआ गुट्ठी की बरओर, नाम गुचा पहिलेम कादत। एन्ने बअदस चोआ चोता नुम तंगदसिन बअलदस। फिर माखा ता चेंप पुइका ती झिरगस गही जिया चाँड़े चाँड़े खिती नना गे खस्तारआ लगिया। पहें उल्ला गा बलियस गही रिजल्ट उरखना रहचा। औंगेम बलियस अड्डोन अंड़सतअर तंगआ लूर चइल केरस, तंग्है लूर कुड़िया चइल केरस। हन्नी बलियस गही रहचा से हन्नी रिजल्ट उरखना रहचा। तो आस जल्दी बल्दी अड्डो गुट्ठिन अंड़सतचस ताकि तंग्है लूर कुड़िया चइल केरस। रिजल्ट एरा अकय कोड़हे खुसमारनुम एड़पा किर्रर लगियस। रिजल्ट नू आस गही रोल नंबर फर्स्ट डिवीजन गही डीड़ नू रहचा। तो बलियस गे एन्देर मंजा, रिजल्ट एकदम फर्स्ट आस ओन्दरका रहचस। गोहला उइना खल नू झिरगस गे मेंदरा, "बबा, एन पास मंजकन केरकन, एम्है क्लास नू एन फर्स्ट मंजकन।" एन्ने बाते तंगदस खुशी करे बरचस और तम्बासिन तेंगा लगदस कि एन फर्स्ट मंजकन केरकन। झिरगस उर्मी कत्थन मेनर की हूँ मल मेंजका लेखा मनर एका तरती चाल मेंदरा अत्रा हूँ मल ईरियस। पढ़ताना लिखताना गही कत्था तरा कत्था तरा झिरगस गही जिया ओन्टा हूँ मल काला लगिया। आस गही जिया गा खल मइय्यम लक्की रआ लगिया। एकस्ते खल उसका रई, एकस्ते खल मरचम रई, एकस्ता आड़ी कमचका रई, अरा एकस्ता आड़ी धसरका रई। इबड़ा तिहा भैरनुम उंकस रआ लगियस। खेस चाँखना का रोवा इदना उल्ला इन्ना बग्गे नलख रई। बअर बलियसिन लूरकुड़िया हूँ मल काला चिओस। लूरकुड़िया ती किर्रका ख़ोख़ा हूँ तंगदासिन नलख पेसनुम रओस। अरा पैरी हूँ बेड़ा मन्ना गूटी नलख नन्तओस। तो एन्देर नलियस तम्बस खाली बलियसिन खूब धरी नलख नन्तओस पाकेन, पैरी ते चोना ते शाम तक ले स्कूल हूँ मला काला चिओस पहें, लेकिन फिर भी बलियस स्कूल एकासिम काना गही चिहुट ननोस पहें। आगे एरदत बलियस हेद्दे बरअर खुसमारनुम अउरेम बाचस, "बाबा, एन पास मंजकन केरकन।" मेना ख़ने तम्बस बलियसिन नलख पेसचस। चाँड़े एड़पा कला दरा चोल्ला तरा चुगड़खा मने पट्टा उइका रई अदिन ओन्द्रआ बरा। उसका ख़ोख़ा खल्लन सम नन्ना रई, मने बराबर नन्ना रई, एन्ने बालस। तंगदस बत्ते बत्ते रिजल्ट एदालस तम्बसिन, फिर भी तम्बस गे अदी ती कोई लेना देना मल्ला। आस बआ लगदस कि कला चाँड़े और झूला गुट्ठी खोलके दरा चोल्ला ख़ोख़ा तरा पट्टा रई, अदिन उठाके लेले बरा जल्दी, इसन बराबर नन्ना मनो। आगे एरदत असार चंदो रहचा, उइय्यू आलर गही ख़ोख़ा जिन्होर गोट्टन टिड़ू मुक्कर गोहला संगेम किन्दरारआ लगियर। असार यानी बरसात के समय रहचा, आखेवा हन्नी लगवा लियर, मकई गुट्ठी लगवा लियर, तो गोहला संगे संगे मुक्कर किर्रा लियर, मकई सेवता लगियर। असन बलिया तंग्यो हूँ रहचा, होरमा मुक्कर आर गही कत्थन मेंजर, पहें एन्देर हूँ बआ पोल्लर। बलियस एवंदा खुशी ती डिगनुम उचकारनुम तम्बसिन तेंगा बरचस, अवंदम रूसी मनर इज्जस केरस। काहे कि तम्बस गे एन्दरा हूँ अदी गही जवाब चिच्चस हई मला, तो बलियस रहचा से चुपचाप इज्जस केरस रूसी मनर की। आगे एरदत। फिर बलिया तंग कका सुकरस सारे छिटआ लगियस। आस हूँ इबड़ा कत्थन मेंजस अरा नलखन अम्बर बोंगोर नखरआ कालर बलियसिन खेंवचर बाचस, "शाबाश बेटा, नीन गा एम संगे खल नू नलख हूँ नंजकय अरा मैट्रिक हूँ पास नंजकय।" सुकरस झिरगस गही गोहला मुन्दभारे कालर इज्जस अरा खिसारनुम बाचस, "ददा, नीन एन्देर मंजकय केरकय? खली नलख और नलख, नलख तिम तमनादिम मल्ला।" बलियस मैट्रिक पास मंजस केरस, एवंदा चिहुट ती पढ़अर आस फर्स्ट मंजस। अइय्या निंगा खुशी मल लग्गा लगी। आसिन चोन्हा ती शाबाशी हूँ मल चिच्चकय, उल्टी बरआ ख़नेम नलख पेसकय पेसआ लगदय। एन्ने तंग ककस बआ लगदस कि निंगा एन्देर मंजा केरा, नीन बलियसिन शाबाशी हूँ मला चिच्चकय, उल्टी बरचस, अदी ख़नेम आसिन नलख पेसकय चिच्चकय। फिर आगे एरदत, जोक थिरारा सुकरस बरचस, खद्दस गने चोन्हा ती कछनखरआ, अरा आस गही जिनगिन घोखअर एरा। आसिन शहर ता कॉलेज नू पढ़तआ गे, घोखआ गे नम्है एड़पा ती ओन्टा केम आलर गने उरखोर का एड़पा गही नामे चोओ अरा पद्दा गही नामे मनो। बआ लगदस का ओन्टाम कुना नम्है एड़पा ती पढ़तआ, ताकि एड़पा ती ओन्टाम बढ़िया होशियार मनोर और नम्है पद्दा गही भी नामे मनो। आगे एरदत, नाम गा पोलकत पढ़आ, आ बीरी नम्है दसा दिम अन्ने रहचा, चाहे बआ आद नम्है कपड़े नू मल रहचा। अगर नम्है खद्दस होशियार रअदस होले गा आसिन नमा मुन्दभारे तइनम चाही। तन एरखोस गही कत्था ती बलिया तंग्यो गे हूँ सवंग ख़क्खरा। आद हूँ इन्ना बइन चलखाचा बआ हेलरा। बेड़ा बदलार की बरआ लगी। राजी दुनिया एकासे मना लगी। जिनगी खलनुम खटनुम रओर। फिर एन्देर बाचा तंग्है एरखोस गही कत्थन मेनर की आद हूँ बआ हेलरा की मतलब बलियस गही तंग्हायो बआ हेलरा कि बेड़ा बदलारनुम काला लगी से इसिन भी पढ़ाचा। ई खल नू भइर खटचकू आलर परदा पोल्लोर, पढ़ार लिखार आलर एकासे नौकरी धरआ लगनर, अरा आर गही जिनगी एकासे बिलचा लगी। ईस गे गा खल उखड़िन अम्बर एन्दरा हूँ मल इथरी, एन्देर खज ती कमरकस रअदस। एन्ने बआ लगी हन्नी बलियस गही तंग्यो आसिन तम्बासिन, बलियस गही तम्बाबासिन, झिरगासिन, बआ लगी एन्दरा हज्जकर बंचकर रअदस पढ़ना लिखना ती एन्दरा हूँ इसकी मतलबे मल्ला। फिर आगे झिरगस बआलदस, झिरगस तंग्है खीसन कज्जर एड़ो झनर गही कत्थन मेना लगियस। आर एड़ो जोक छछे मंजर खने आस जोक जोरसेम बाचस। आदा भंडार कोड़न एरा लगदर, एकासे मोखारो बदाली अरगा लगी, अक्कुन एवंदा कोड़हे पुइयो अदिन ने अखी, एंगन उइया चिआ अरा नीम हूँ चाँड़े चाँड़े तंगआ तंगआ नलखन नना, इन्ना आ खोसरा डिप्पा ता खल्लन हूँ उइना अरा बिड़ा छिटना रई। एन्ने बआ लगदस झिरगस, बआलदस कि मोखारो नन्ते बरआ लगी असन मइय्याँ एरा लगदर, अक्कुन का बग्गे चेंप पुइयो कोई पता रई, तो नीम भी चाँड़े चाँड़े नलखन नना और एंगन भी चाँड़े चाँड़े नना चिआ। पढ़ना लिखना कत्थन गा पुतबेरी हूँ एड़पा नू कछनखरआ ओंगदत। एवंदा बानुम झिरगस नरमरस अरा लुदउ जिया ती बलियासिन बाचस, बाबू, कला से आ इन्द्रा ती ओन्द बाल्टी अम्म नतगर ओन्द्रके। बलियस आ गहड़ी ती खुटा लेखा छछेम इज्जकस रहचस। तम्बस गही नम्रकन एरर जो खुसमारर बाल्टी पगहन धरअर अम्म निंदआ केरस। अरा निंदअम लगदस का झर झराझर चेंप बरआ हेलरा। बलियस गा अस्ता टटखा मन किया किया बछरआ हेलरस। तंग्यो तम्बस अरा कका ककी गर चैनुम चैनुम हुरमी संजगिन संजगिन हेअर अरा अड्डोन खेदनुम एड़पा तरा उजगरर चेंप पुरहेम रोसारा केरा। तो बलियस केरा देख असन टटखा मन गुसन बछरआ हेलरस, इन्द्रा गही बगल टटखा गुट्ठी मन रहचा असन बछरआ हेलरस, फिर इसन कका ककी गर भी अड्डो गुट्ठिन खेदले चेंपा जोर से बरआ हेलरा बस चलरे चल एड़पा। अक्कु बलियस हूँ एड़पा तरा बोंगा हेलरस। एड़पा अंड़सर होरमर चैका किचरिन बदलार मंडे ओना उक्कियर। मंडे ओंडका खोका हूँ चेंप मल इन्द्रना ती होरमर एड़पा नुम छथारआ हेलरर। उक्का उक्कम बलियस गही कत्था उरखा। होरमर गही सलहा ती बलियसिन शहर ता कॉलेज नू पढ़ताना गही कत्था पोख्ता मंजा। शहर बरचका खोखा खल उखड़ी ता नलख गा अम्बरा केरा, आस गे पढ़ा लिखा गे अकय बेड़ा ख़क्खरा हेलरा। अब एन्देर मंजा बलियसिन शहर ती चिच्चर तो आस गे गा अब हन्निन मला खल नू गा मा काला गे पढ़ारआ हेलरा तो आस शहर नू सन खूब पढ़ा गे चिहुट नना लेस खूब पढ़ा हेलरस। आस कॉलेज हॉस्टल नू रआ लगियस। हॉस्टल ता मंडे अमख़ी आस गे एम्बा मन लगना ती तानिम आगे एरदत। तानिम बीतआ ओना लगियस। हुरमी नलखन आस तानिम नना लगियस। एकअम नलखन नना गे आस मल लजरआ लगियस। एन्ने ती आसिन कॉलेज ता कुको कुकेर चिड़गा हूँ लगियर। तो इसन एन्ने मंजा का आस केरका रहचस, हने कॉलेज नू रआलियस, इसन हॉस्टल नू भी रआलियस, तो हॉस्टल ता मंडी ती एम्बा मल लगना चड्डे। एन्देर नलियस हॉस्टल रआलियस पहें अलग से मंडी गुट्ठी बीतआ ओना लगियस। तो हुरमी नलख थरिया गुट्ठी मंजना अम्म गुट्ठी निंदन एरर की अस्ता कुको कुकेर आसिन चिड़गा हूँ लगियर। पहें सेंदरा हूँ मा आस सोचआलियस, एड़पा ती जाय बग्गे डिबा ख़क्खरई, अउंदम ती पढ़ना रई, टूड़ना बचना रई, इय्यम चिहुट ननालियस, और इन्दम अख़आलियस। आगे एरदत, बलियस गही मेद्दो नू ओन्टा घोख उक्की किरकी रहचा का आलर एकअम बओर एड़पा ती जे डिबा बरई, अइय्यम एंगा पुरबाना रई, अरा इंजीनियर बनअर अयो बबन एदना रई। आस तंग्है जिनगी पत्त नू अकय कोहाँ कोहाँ तुंगुल एरा लगियस। तो बलिया सोचआलियस कि आलर एंगन एकअम एन्दरम बओर, अदी ती एंगा कोई लेना देना मल्ला, एंगा इंजीनियर बनअर की अयो बबारिन कोहाँ नन्ना रई और एंगा ढेरे बग्गे डिबा कमारना रई, एन्ने से एन्दरा एन्दरा आस गही मन बड़ी घोखआलियस, बड़ी मतलब सोचआलियस। आगे एरदत, एकअम कोहाँ शहर नू नौकरी ख़क्खरओ, बग्गेम तनखा ख़क्खरओ होले एन जोक डिबा एड़पा तइयोन, अरा बग्गे ती बग्गे डिबा बैंक नू जमा ननोन। बआलस कि एन काम ननोन होले, पैसा ख़क्खरओ होले कुछ एन एड़पा तइयोन, दरा एन बैंक नू ढेरे बग्गे पैसा जमा ननोन, डिबा जमा ननोन एन्ने बआलस। खपरा एड़पन धसअर अकय दव बंगला, अकय दव बंगला, खपरा एड़पन धसअर अकय दव बंगला कमओन, अइय्या हुरमी लेखा सुबिस्ता रओ। आस मने मने बहुत कुछ एन्ने धोखआलियस, मने सोचआलियस बहुत के बंगला कमतओन, अइय्या हुरमी लेखा सुबिस्ता रओ। तंग्है बेंजा गही हूँ कत्थन घोखदस का एंगा एंग लेखाम घोख उइय्यू कुके ख़क्खरओ दहकन। आद हूँ एंग्है कत्थन मेनो मेनो पहकन, एन्ने मन्ना उंगिया होले एवंदा दव जिनगी बितओ। बलियस हुरमी नलख नू पंखराज गा रहचस दिम, पढ़ना नू हूँ अउंदम तेजगार। आखिर उन्दुल आस इंजीनियरिंग पढ़नन अकय महबा संगे पास नंजस। अरा आस गही तुंगुल ईरका पूरा मंजा केरा। तो बलियस पढ़ना लिखनन गा चिहुट रहचस दिम, ई सब सोचआलियस दिम, और आस गही एक दिन इंजीनियरिंग पढ़ाई पूरा कंप्लीट मंजा केरा। फिर उसके बाद आगे एरदत, आ मझिम तंग काका तंगदा गही बेंजा नेड्डा टिपरा केरा। मतलब आ मझी नू जे आस गही हन्ने इंजीनियरिंग मंजा केरा, फिर तंग्है काकस गही तंगदा गही बेंजा गही दिनांग धर्रा केरा। फिर बेंजा नू बलियस हूँ एड़पा बरचस, बेंजा गही हुरमी सरजमा मंजा केरा। दहेज नू चिआ गे छिप्पा लोटा पलंग दरा नन्ना नन्ना आलो खेंदरा केरा। तो दहेज नू चिआ गे छिप्पा लोटा हेंदरा केरा और नन्ना नन्ना इसन लिखचर आलो, आलो मने सामान हेंदरा केरा। बेंजा उल्ला होरमा नेवता बरओर इन्द्रिइम मला इन्द्रिइम आलुन ओन्द्रअर नेवता कोरचर। बारात बरचा, ढोल ढाक अरा डमुआ गही सड्डना ती पद्दा दहलार खच्चिया अरा गिठिया चोड़ना ती खेखेल दिलकार खच्चिया। पैरी बिदा चिआ गे पद्दा ता जोंखर दही चिच्चका आलुन बस गही छत नू लदआ हेलरर। आ बीरिम बिंजरुऊ कुक्कोस गही तम्बस असन बरअर बिनती नन्नुम बआ हेलरस। इबड़ा संजगिन ओन्टा हूँ अम्बा लदआ। एन पाही बारिम बाचकन रहचकन का एंगा दहेज मल चाही, एन दहेज मल होओन। धर्मे दोवा ती एंग्है एड़पा नू हुरमी समझगूत रई। दहेज लेखा मल दव आलो नम्है खोड़हन नसआ लगी। नम्है खोड़हा एरनुम एरनुम एका तरा काला लगी। औंगे इन्ना एन्ने मल दव आलोन नमा अम्बर खोड़हा गे दव डहरेन एदना मनो। एंगदस गे कोहाँ कोहाँ एड़पा ती खद्द चिआ गे मना लगियर। पहें एन सहर तरा समधी मल जोड़ार पद्दा तरता मलका एड़पा ती तिम समधी जोड़ना गही किरिया मोक्कन रहचकन। तो तम्बस बआलदस इसन कि जब हन्नी इसन दहेज लदआ, दहेजन जो चिच्चका चर अदिन लदआ हेलरर, हने तम्बस इसन बआलदस कि कनिया गही तम्बस बआलदस कि एंगा गे ई सब सामान गुट्ठी अम्बा चाही, एंग्है धर्मे गही दुआ करे एंग्है गुसन हुरमी रई। इहे सब नम्है खोड़हन बिगड़आ लगी, एन्ने बआलदस तम्बस। फिर उसके बाद आगे एरदत, एंग्है जिया बई का तंगआ ख़ोंड़हा ता मलदव रीतन सुधरआ मनो। नमा होरमत गे तंग ख़ोंड़हा खतरी गे ई कत्थन उइना मनो। अस्ता होरमर आलर आस गही कत्थन ध्यान ती मेना लगियर। आस गही कत्था मुक्का मेते होरमर गही जियन नुकआ खचिया। होरमर बआ हेलरर, समधिस कोड़ेम बआ लगदस। नमा होरमत गे इदिन इंजरना मनो, इंजरना चाही। मने नमा होरमत गे इदिन ध्यान उइना रई। नमा गे दहेज उहेज चिअना होना मल्ला। आगे एरदत, एंड़ बछर ख़ोख़ा बलियासिन बेंजा गे सहर ता ओन्टा कोहाँ एड़पा ती कत्था मना हेलरा। अब उसके बाद हन्नी आसी गही तंग्है काकास गही तंग्दह गा बेंजा मंजा केरा। उसके बाद एंड़ बछर यानी 2 साल बाद बलियासिन हूँ बेंजा गे हन्नी ओन्टा एड़पा ती कत्था मना हेलरा। एंड़ो तरतिम ओंघोन ओंघोन काना बरना मंजा अरा कत्था हूँ टिकचा। दुयो तरले काना बरना मंजा और कत्था हूँ टिकचा। कुकोय इदा तो सुषमा एमए पास रहचा। सुषमा रहचा गा सहर ता बनचका एड़पा ता, पहें अदी गही जिया नू ओन्टा हूँ बड़वारी मल रहचा। घरबारी, घरबारी, आगे एरदत, घरबारी पाही गे उल्ला टिपरा ख़ने अगुवासिन बलियस बाचस। घरबारी गुट्ठी हुरमी चिपरा केरा पाही गुट्ठी ख़ने अगुवासिन बलियस एन्देर बालस। मेन्ना इसन, इसन नमा गे होरमर गे मेन्ना लग जगह रई। नीन कुकोय गही तम्बासिन तेंगा चिआ का पाही नू ने हूँ किचरी डोड्डो अम्बन ओन्द्रआ नेका अरा बेंजा गे हूँ एकअम लेखा दहेज गुट्ठी गे घोखना मल्ला। ई कत्था पैरी बेड़ा चाली नू मना लगिया। आस गही कत्था अरगी मुंजुरनुम तंग काकस बाचस, मला बाबू रआ चिआ, आर अबरी भइर मला किचरी चिओर, एन्देर गे नाम बरजोत। मतलब बालदस कि आर मा चिओर, नाम एन्देर गे बरजोत। ख़ने बलियस होरमारिन बुझबानुम बआ हेलरस। नीम तबरी मइय्याँ गही बेंजा नू ईरकर मला, नम्है तरते पाही केरर आर होरमर किचरी होअर केरर दरा आद एवंदा बग्गे मंजकी रहचा, अबड़ा किचरिन आर एन्देर ननोर। अरे जोक किचरी गा बैद किचरी बआ गे रहचा, एन्देर नलख गे हूँ मल बरना लेखा। ईद गा दोकान दारेरिन पोसना हिके। पता मला इबड़ा मल दव रीत नम्है ख़ोंड़हा नू एकासे कोरचा। अरा उल्ला उल्ला पोख्ता मन्नुम काला लगी। नीम ईरकर जुना बरात उल्ला अउला बेगर गेम एवंदा एवंदा खर्चा मंजा। अवंदा सिंगर पतर नन्ना, अवंदा बग्गे रेडियो खरखाना, अवंदा अरखी झरा नन्ना गही एन्देर चाड़ रहचा। नीम गे एकासेम लग्गिया का मला, पहें एंग्है जिया गा कुहकार खच्चिया, एन्ने बालदस। ईस बालदस कि झूठ मूठ के नीम एन्ने रीति रिवाज नंजकचकर रअदर, आलर गे इसन सड़िया गुट्ठी दुकानदारी ती हेंदा कुन्दरदर खाली बदिये बदिये वाला, अद एन्दरा हूँ काम मला ची, खाली दोकाना ओलारिन परदाना ईद हकी। और बालदस कि बग्गे खर्चा एन्दरा नन्ना जरूरी रहचा, रेडियो बाजा खरखाना एन्दरा जरूरी रहचा, या झरा अरखी हुरमी ओन्ताना एन्दरा जरूरी रहचा, एन्ने बअर की बालदस होरमारिन। आगे एरदस बालदस एंग्है गा जिया हन्नी मना खच्चिया एन्ने बाचस दहकारा चिया। उसके बाद सन्नी सन्नी बालदस, फिर उसके बाद सन्नी सन्नी खद्दर ओनर की एकासे मना लगियर। एका मुक्का गही बोलो खत चींखा लगी। उसके बाद तंगियो गे हेतेड़ दिम मल्ला, ने गा लग्गा नखरआ लगनर, मतलब ने लड़ाई झगड़ा नना लगनर, ख़ोंड़हा एका तरा काला लगी, खल्लन बंधा ननर खद्द बेंजा लगनर, गेच्छा का हेद्दे गड़िम चाही, गड़ी बरचा होले नेकन पाही का बरात काना काला गे बाचका रई का मला, मुन्द एड़पा ता आलर ती मुन्दिम नींदोर कालोर। बालस कि आजकल गे उल्ला ऐसा मंजा केरकी रई कि होरमर झरा अरखी ओना की एकदम लेबदरका कुद्दनर, नेका एन्दरा ती जरूरते मल्ला। और एसकान भी काला गे गाड़ी दिम चाहिए, गाड़ी बरचा होले नेकन काला गे बाचका रई कि मल्ला, होरमर पहिलेम गाड़ी नू तोंदरारनर कानर एन्ने बालदस। और ई बात भी नम्है कुँड़ुख़र नू सही दिम रई। इबड़ा रीति नू पुरखर चला बाचकर रहचर, एन्ने बअर की अबड़ारिन बआ लगदस। इबड़ा रीति नू कुँड़ुख़र चला बाचकर रहचर। फिर उसके बाद नम्है ख़ोंड़हा गे ने धोखा बओर नन्नर, बालस कि नम्है ख़ोंड़हा गे ने सोचो नन्नर, यानी दूसरर। फिर उसके बाद आगे तंग्हा ख़ोंड़हा गे नमा गेम बुझुरना मनो, मलदव रीतन गा अम्बना मनो, मला होले ई फंसियर बड़वारी एदना नू उन्दुल नम्है ख़ोंड़हा बिलरओ कालो। बलदस कि नम्है अखड़न गा नमा गेम कमना मनो, मला होले ई बग्गे हीरोगिरी या तो ई बग्गे बड़गवारी नन्ना नू नम्है अखड़ा एक बार बिलरओ कालो, एन्ने बआ लगदस। आगे एरदत। होरमर बलियस गही कत्थन थितबआ मेना लगियर, मतलब होरमर बलियस गही कत्थन ध्यान से मेना लगियर। आ मझिम बलिया तंग अजी बाचा, मानिम बबुस ठौका कत्थन बआ लगदस। पहिले गा आलर एन्ने मल मन्ना लगियर। एका बार बरगिम अक्कुन्ता बआ लगी पच्चो ओन्टा कि मतलब बआ लगी कि तंग्है अजित बआ लगी कि एक बारगिम अक्कुन्ता आलर पक्कम एन्देर मना लगनर। कोड़हेम एन्ने गा मल ओना लगियर, एन्ने पाही हूँ मल काला लगियर। ओन्द कुरी केम केरर होले ढेर, आद हूँ अधेर आलर, मतलब अधेर आलर, मतलब आलर ओन्द कुरी केरर होले ठीक, मकले आद भी आधा दिम काला लगियर। अक्कु गा राजी दिम एन्देर मंजा बबा, कुक्को कुकेर दिम हुरमी गुसन अलरारकर कुद्दनर। नेखय बरजाचकन मल मेनोर। एन्ने तिम गा हुदा ढुकू ढरा मना लगनर। बआ लगी तंग्है अजित कि अक्कु एन्देर मंजा केरा, खाली कुके कुक्कोर दिम काला गे अकबकरका कुद्दनोर। इसीलिए गा ढुकू ढरा मना लगनर। एन्ने बअर की बआ लगी तंग्है अजित। मानिम इबड़ा कत्था अस्ता आलर गही जिया नू खुपआ खचिया। ई कत्था होरमर गही जिया नू खुपआ खचिया। बलिया तंग ककस बाचस, इबड़ा गा मानी कत्था दिम तली। बलदस का हाँ, सच्ची इबड़ा गा मानी कत्था दिम तली। अक्कु इबड़न मल सुधराचकत तो सुधराचकत ती नम्है खोड़हा मल बछरओ। नमा गे खोड़हा ता मल दौ रीतन सुधरानम मनो। से मला इस्ते केम नामिम सुधरआ गही ओर नन्दत। बलदस कि इबड़ा खोड़हा नमा गे ई सब चीजन नमा गे सुधराना मनो और नाम अक्कुन तेम ई सब चीजन सुधराना गही ओरे नन्दत, एन्ने बआ लगदस। उसके बाद आगे एरदत। इबड़ा कत्थन अगुवस कुकोस कुके गही एड़पा नू तिंगियस खने आर हूँ अकय पत्तारर। अगुवस इबड़ा कत्थन इसन रहचस मेंजस दे कि इबड़न कुके गही एड़पा नू भी तिंगियस खने अस्तर हूँ अजगुत पत्तारर, बढ़िया बाचर। नेड्डासिरे एड़ो तरम पाही केरर बरचर, बेगर रेडियो, बेगर झलर मलर, नीदी मड़वा नुम बेंजा कुद्रा केरा। मतलब, अन्नी बाजा साजा एन्दरा मल रहचा और एन्नेम बेंजा पाही मंजा। और इबड़ा नुम हुरमी बेंजा गुट्ठी सुसरारा केरा। अक्कुन ता आलर गे गा ई सब मा रओ होले गा सौंके मल लग्गो। आगे एरदत, दव दव ओन्ना मोखना मंजा। दव दव मतलब बढ़िया बढ़िया ओन्ना मोखना मंजा। झरा बोड़े मंजा, पहें नीकिम अक्खर नीकिम अख़ा हूँ बल्लर। ईर गही बेंजन होरमर नामे नंजर। पहें गा अक्कुन गही समय नाम एन्ने बेंजन, नम्है गुसन एन्ने बेंजन मंजा लो होरमर दुसोर, एक नंबर गही दुसोर। आगे एरदत, सुषमा तंग्यो तम्बा गही घोख रहचा का बेंजा ख़ोख़ा बलियस तंग्है नुकरी नन्ना अड्डा सुमनन हूँ होओस दरा कालोस। मतलब जे तंग्यो तम्बर गही हनी सोच रहचा कि बेंजा मंजका ख़ोख़ा सुमनन भी तंग्है गनेम नुकरी नन्दस असन लेले कालोस। पहें बलियस गही घोख गा जोक जुदम रहचा, बलियस गा अलगेम सोचआ लियस। असन आद कालर एन्देर ननो, नीदिम बेड़न कटओ, पद्दा पद्दा, आद पद्दा रअर इस्ता आलारिन पढ़ना लिखना सिखबओ, दव डहरेन एदओ, औंगेम अदिन तंग गने मल होअर एड़पा नुम अम्बियस। एन्देर नंजस का अदिन तंग्हैन बलियस तंग गने मला होचस। अदिन बाचस कि आद तो एम.ए. पढ़चकी रई, आद इसन हन्नी पद्दा ता आलारिन हद्दारिन पढ़तो, टूड़तो, बचतो, एन्ने बअर की एड़पा नुम अम्बियचस। आगे एरदत, आद पद्दा होरमा ख़द्दारिन पुतबेरी तम्है चाली नुम पढ़तआ ओरे नंजा, पढ़तआ गे ओरे नंजा। अदी गही पढ़ताना ती ख़द्दर लूर कुड़िया नू तेजगर मना हेल्लरर। आरिन फोदा नौकरी लना हेल्लरर। ने पुलिस नू, ने पलटन नू केरर, मतलब नेकिम पुलिस नू केरर, नेकिम फौजी बनचर केरर, तो ने ऑफिस नू क्लर्क, तो ने बैंक मैनेजर, अरा ने सीओ बीडीओ बनचर। एन्ने ती आ पद्दा गही नामे गेच्छा गेच्छा बीड़रा केरा। इबड़ा हुरमी बलियस अरा सुमना गही नेम्हा घोख ती मना उंगिया। मतलब ईद बाली बलिया अरा सुषमा गही घोख ती इदिम मना उंगिया। सुषमा लिखचका रई, सॉरी। तो इबड़ा गही नेम्हा घोख अरा पाया पूर चिहुट ती गोट्टा खोड़हा गही दसा बदलारा केरा। मानिम ईद गा अक्कुन ता बेड़ा गही मेखना दिम रहचा। तो ई कहानी खीरी गही यही मेन कहना रहचा कि एन्ने बेड़ा दिम मेखना गही घोख रहचा। तो दव लग्गो होले इदिन लाइक सब्सक्राइब ननके चिके और भी संगेर गुसन शेयर ननके चिके और कहानी दव लग्गिया का मला लग्गिया तेंगके। और एन गा बओन कि कहानी कम से कम तीन चार बार मेनके होके, ताकि एकदम बढ़िया से समझ नू चिल बरओ। और भी होले नम्है ख़द्दर गुट्ठरिन तेंगा ओंगोर कहानी। ई कहानी दे एते बढ़िया रई कि चार बार तेंगे तो भी लग्गे कि कमेम तिंकन अन्ने बेसे बुझा रई। तो दव उल्ला होरमारिन वीडियो कोड़े लग्गो होले लाइक सब्सक्राइब ननके, संगी बगर गुसन शेयर ननके चिके। होरमारिन दव उल्ला।